ना अखिया तो हमर बुझला कि स्कॉर्पियो की बोल ह। नोकिया कैसन बुझाला? नोकिया तो लागला कि हरदी के टूसा। हरदी के टूसा। जब मोबाइल में रिचार्ज करा के तेरे बुढ़ऊ लोग से बतियावल तो रिचार्ज करा देला। हां देखी जवान का से बतियम तो तेरा तो बतिया के खोजियन सो अब बुढ़वा तो बारन से तो रिचार्ज करियन सो अपना काम में लगन सो माल जाल में झुरा जइहन सो। तार काम हो जाला जवान का सन से बतियबू तो मंगबो करियो सा। हम जब पहले ओकरा से प्यार भेल त हम एके गो बात सोचत रही कि हम तो तर गइनी हो सुनर लभर पैनी हो अपना मंटुआ के प्यार में सवर गइनी हो आई खुशी रहे नगवरे हमर मंटुआ दुलारे आय हरे मोर मजनुआ दुलारे। अरे ए मंटू सुनो अरे घर के खेती छोड़ी बहरे कमालो हमरा निक नहीं लागेला हाय पैसा करत रहेलो ई बात जियरा के सालेला ई बात जियरा के सालेला कहत कुछो लाई रुपिया कहत कुछो लाई रुपिया नैहर से हम अपना रही तो आँखी के सोझा हरदम परदेसी मोर साजाना रही तो आँखी के सोझा हरदम परदेसी मोर साजाना नईखी मांगत साया साड़ी ना चूड़ी ना कंगना रही तो आँखी के सोझा हरदम परदेसी मोर साजाना रही तो आँखी के सोझा हरदम परदेसी। अरे मंटू अब प्यार करही के होई तो हमरा जैसा अड़ोस पड़ोस के छौड़ी से ना अरे अब प्यार करही के होई तो हमरा जैसा अड़ोस पड़ोस के छौड़ी से ना अरे अब प्यार करे के होई तो अपना मझली भौजी से करियो काहे कि उ धोखा कम और मौका ज्यादा दी। हाँ बाप रे सुंदर तब बानी लेकिन कबो लेकिन कबो बोला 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 लेकिन कबो गाना गावा ना हो गाय हाँ एगो चुमवले जगाल में हो एगो चुमवले जगाल संगे दिलवले जा रुमाल में एगो चुमवले जगाड़ में कमेंट कर लो ए भैया लो अगर सपोर्ट ना करब लो ना हमारा वीडियो का लाइक कर लो कमेंट कर लो कहिए कहे कहने वाला तो कहिए बेकार चीज ना हो ना देखी कल मतलब हम एगो वीडियो बनावत चलावत रही ठीक बा तो एगो वीडियो देखनी एगो लड़का कहत रहेगा अरे भैया लोग हमें के सपोर्ट कर लोग लाइक कर लोग अगर सपोर्ट नहीं कर लो नहीं करे के तो कमेंट में हम दलो ये देखा ये सीख लो बाबू देखने में तो कल पूरा दिन वहाँ आज एगो निमन गीत सुनाओ तो संजा तो शादी विवाह भइला के बावजूद भी यहाँ रहे नहीं हाँ का है देखिए थोड़ा सा दिखाएं कि कौन स्थिति से यहाँ लोग गुजरत नहीं दोनों बहन जौन बा सेम कंडीशन बा हम यहाँ से भी बात करके थोड़ा सा प्रयास करम कि आखिर का वजह बा।